माई का हो? प्रणाम करतानी। खुश रह। का हाल बा? ठीक बा। खाना वाना हो गल माई? खा लेनी। मन ठीक नहीं के रात से। काहे हो? थकानी हो गई बा, कमजोरी हो गई बा ढेर। ना कर तो तनी सा खाना वाना पर ध्यान दी हो। हम्म, ठीक बारू नु? ठीक है न आज बानी। विश्वकर्मा पूजा रहल, कुछ खैलू ह? खनी है ना। का बनल रहल? दाल भात सब्जी भोरे, एबरा पूरी सब्जी। हमू देखा ना दे मन नहीं करत कुछ बनावे के, तो केवाड़ी के पाला तो उठंगल बानी। हाँ, देखो मन करी तो मैगी वैगी बना के खा के सुत रहे। बना के सूत रही। अच्छा ठीक बा। हाँ ध्यान रखी ह। हाँ, फिर फोन करी ले 1 घंटा में, जाता तनी कुछ बना के खा लेवे। यह बाहरा के सुख बा बाबा। ठीक बा माई, प्रणाम करतानी। खुश रह।